अस्सलाम वालेकुम नाजरीन, जहांज़ेब अब्बासी एक नए प्रोग्राम के साथ हाजिर है। दो मौज़ूआत जिसके ऊपर बात करेंगे। एक मामला शायर अहमद फरहाद के हवाले से, जो कश्मीर की हाई कोर्ट है वहाँ से उनको रिलीफ मिला है और उनको ज़मानत के ऊपर अब थोड़ी देर पहले ये इतलात आई हैं कि उनको रिहा कर दिया गया है। इस मामले के ऊपर कुछ ऑब्जर्वेशन दी गई हैं कश्मीर की जज साहब की जानिब से, उस पर डिस्कशन करेंगे। और दूसरा मामला ये है कि एक इंतहाई कंट्रोवर्शियल बयान आज 190 मिलियन पाउंड केस में अडियाला जेल से इमरान खान ने दिया है और उस केस की वजह से यूँ भी कहा जा सकता है कि उसकी वजह से एक तरह से ये जुडिशल इंडिपेंडेंस के ऊपर इमरान खान की जानिब से अटैक किया गया है। इन दो मौज़ूआत के ऊपर डिस्कशन शुरू करने से पहले आपसे ये रिक्वेस्ट है कि हमारा चैनल ज़रूर सब्सक्राइब कर लें। तो एक तो कश्मीर की हाई कोर्ट में लापता शायर जिनको इस्लामाबाद हाई कोर्ट में केस चलता रहा और उस मामले के ऊपर फिर उस केस की समाअत के दौरान ही ये बताया गया कि कश्मीर में एक केस में उन पे FIR दर्ज है और उसी मामले के ऊपर उनको गिरफ़्तार किया गया है। तो उनको आज उनके हवाले से कश्मीर की हाई कोर्ट में उस हवाले से केस की समाअत थी और उस केस में शायर अहमद फरहाद को ज़मानत दे दी गई है और जो मीडिया रिपोर्ट्स कह रही हैं अब कि वो घर वापस आ चुके हैं। इस मामले के ऊपर कुछ अहम ऑब्जर्वेशंस जो कश्मीर की हाई कोर्ट के जज साहब की जानिब से दी गई हैं, उससे यूँ मालूम होता है कि जैसे उन्होंने इनडायरेक्टली इस्लामाबाद हाई कोर्ट को हिट किया है और उनकी जानिब से ये कहा गया कि हम जो पाकिस्तान की अदालतें हैं उसकी तरह जो यहाँ की कश्मीर की कोर्ट्स हैं वो ये नहीं देखते कि क्या मीडिया के ऊपर हमारी जो हम बातें करते हैं क्या वो टिकट्स की सूरत में TV पे चल रही हैं, अखबारात में रिपोर्ट हो रही हैं या नहीं हो रही। हमारा जो कोर्ट का निज़ाम है, जो अदालती निज़ाम है, वो बड़ा आज़ाद है। और फिर उन्होंने ये भी कहा कि हमारे पास तो इस तरह की कोई हाई कोर्ट की एसोसिएशन भी नहीं है। तो बहरहाल एक तो इसके ऊपर ये तबसरा किया जा सकता है कि उन्होंने जो कहा वो यहाँ पे रिपोर्ट भी हुआ और एसोसिएशन नहीं है वहाँ पे कश्मीर हाई कोर्ट की, लेकिन उसके बावजूद भी यहाँ पे सब ने जो है इस इशू को रिपोर्ट किया है और काफ़ी अच्छी कवरेज दी गई है। तो कम से कम ये नहीं कहा जा सकता जी कि यहाँ पे जो है वो उन्होंने जो ऑब्जर्वेशन वहाँ पे दी वो यहाँ पे रिपोर्ट नहीं हुई है। तो ये एक लाइटर नोट में एक तो मकसद था आपको ख़बर बताना और दूसरा कि उस हवाले से उन्होंने एग्जैक्टली कहा क्या। तो उन्होंने हिट किया इस्लामाबाद हाई कोर्ट को और ये कहा कि जैसे वहाँ पे जो है ना हमारी कोर्ट्स जो हैं यहाँ पे वो ख़बरें चलवाने के लिए जो है वो गैर ज़रूरी बातें की जाती हैं। दूसरा अहम मामला है 190 बिलियन पाउंड का, इसके ऊपर ज़रा डिटेल से डिस्कशन करते हैं। एक तो इमरान खान की जानिब से जो इस 190 मिलियन पाउंड केस के बाद जो सहाफ़ियों से अडियाला जेल में गुफ्तगू हुई और वो गुफ्तगू जो है वो तमाम TV चैनल्स ने रिपोर्ट भी की है, उसमें इमरान खान ने एक बड़ी अजीब बात की है और वो बात जो इंडिपेंडेंस ऑफ जुडिशरी के अगेंस्ट जाती है। अब ज़रा आप गौर कीजिएगा इमरान खान ने कहा क्या है। इमरान खान ने कहा है जी कि जो जज हैं उन पर दबाव डाला जा रहा है, जो जज हमें इंसाफ देने लगता है उसे प्रेशराइज किया जाता है और जो सहाफ़ी PTI के हक़ में बोलता है उसे पकड़ लिया जाता है। और फिर आगे इमरान खान ने एक जगह पे ये कहा कि PTI के जो जज हैं उन पर दबाव डाला जा रहा है। अब ये PTI में जो जज हैं, क्या एक जगह पे ये भी रिपोर्ट हो रहा है कि ये सुप्रीम कोर्ट के कोई 3 जज हैं। तो एक तो इसके ऊपर जैसे मैंने आपको आगाज़ में कहा कि ये इंडिपेंडेंस ऑफ जुडिशरी के अगेंस्ट है कि आप किसी जज के बारे में ये कहें कि ये PTI का कोई जज है, और इस डिस्कशन में नहीं जाना चाहिए और ये शायद कमेंट भी नहीं करना चाहिए कि कौन कौन से जजेस हो सकते हैं, क्योंकि हर जज जो है वो आज़ादाना तौर के ऊपर ये देखता है कि जो केस उसके सामने है उसमें किस हद तक किसी फरीक को जो है वो रिलीफ दिया जा सकता है। हाँ, उसकी जो रीज़निंग है, जो वजूहात हैं, उनसे हम ज़रूर इख्तलाफ करते हैं और उसके ऊपर अपना ओपिनियन ज़रूर देते हैं कि जो वजूहात कोर्ट की जानिब से इमरान खान को रिलीफ देने के लिए दी गई हैं वो कमज़ोर हैं या बहुत मजबूत हैं
یا اس میں یہ لا پوائنٹ تھا جس کو مس کیا گیا، یا یہ آئین کی تشریح جو ہے وہ اس طرح سے ہونی چاہیے تھی، یا آئین میں کوئی نئی چیز جو ہے وہ اس فیصلے کے ذریعے ایڈ کیا گیا۔ لیکن یہ کہنا کہ پی ٹی آئی کے جو جج ہیں، یہ بہت ہی افسوسناک بات ہے، اور میرے خیال میں اس معاملے پہ عمران خان کو فوری طور کے اوپر نہ صرف اس پہ ایکسکیوز کرنا چاہیے، معافی مانگنی چاہیے ان کو، اور یہ سٹیٹمنٹ ان کو واپس لینا چاہیے۔ اور کچھ دیر کے لیے اگر اس سوال کو، اگر اس جملے کو اگر ہم انالائز کریں اور اس نتیجے کے اوپر پہنچیں کہ شاید عمران خان کی زبان پھسلی ہے، یا انہوں نے فلو سینٹنس میں یہ بات کہی، ان کے کہنے کا یہ مطلب نہیں تھا، تو پھر بھی ان کو وضاحت کی ضرورت ہے۔ اور تھرڈ نمبر پہ وہ ملک کے ایکس پرائم منسٹر رہے ہیں، اور ایک پولیٹیشین جو ہے وہ اپنی جو بات کرتا ہے وہ انتہائی نپے تلے الفاظ میں کرتا ہے، اس کو اس طرح سے غیر ذمہ داری کا مظاہرہ نہیں کرنا چاہیے۔ یہ نہیں کہنا چاہیے کہ یہ پی ٹی آئی کے جج ہیں۔ پی ٹی آئی کے جج کیا ہوتا ہے؟ جج تو کانسٹیٹیوشن، ایک جو کانسٹیٹیوشنل کورٹس ہیں ان کے ججز اوتھ لیتے ہیں اور وہ آئین و قانون کے تحفظ کا حلف اٹھاتے ہیں۔ یہ کہنا کہ یہ پی ٹی آئی کے جج ہیں، یہ بہت نامناسب اور نامعقول بیان عمران خان کی جانب سے دیا گیا ہے، غیر ذمہ دارانہ بات کی گئی ہے، اور اس معاملے کے اوپر جو ہے وہ نہ صرف عمران خان کو بلکہ پی ٹی آئی کو بھی اس کے اوپر فوری طور کے اوپر جو ہے وہ معافی مانگنی چاہیے، اور اس کے ساتھ ساتھ بہت ذمہ داری کے ساتھ جو ہے، انتہائی احتیاط کے ساتھ کمنٹ اس طرح کے کرنے چاہیے۔ اور یہ جیسے عمران خان نیب ترامیم کیس میں جب ان کو ویڈیو لنک کے ذریعے سہولت دی گئی تو اس وقت بھی یہ خدشہ تھا کورٹ کا کہ وہ سیاسی مقاصد کے لیے استعمال کرنا چاہتے ہیں کورٹ کو، اور وہ خدشہ سپریم کورٹ کا درست نکلا۔ انہوں نے سیاست کی غیر ضروری طور کے اوپر جو پینڈنگ کیسز تھے ان کے اوپر وہ کمنٹ کرتے رہے، ججز ان کو روکتے رہے، لیکن وہاں بھی انہوں نے ایک بڑی عجیب بات کر دی۔ انہوں نے کہا جی دیکھیں، اس بینچ میں جو ججز بیٹھے ہوئے ہیں وہ عمر میں سب مجھ سے چھوٹے ہیں، میں آپ سے بڑا ہوں۔ یہ اس طرح کی بات کہنا بھی یہ انتہائی غیر ذمہ دارانہ جو ہے وہ سٹیٹمنٹ ہے، اور اس طرح کی جو بیانات ہیں یا اس طرح کے جو موقف ہے وہ نہیں اپنانا چاہیے۔ اور پھر ایک بات عمران خان نے یہ بھی کہی، انہوں نے کہا جی کہ جسٹس بندیال کے کہنے پر پی ڈی ایم سے مذاکرات کیے تو کہا گیا کہ بڑے صاحب نے فیصلہ کیا ہے کہ جب تک بندیال ہے الیکشن نہیں ہوں گے، اور پھر ادھر ساتھ ہی یہ کہتے ہیں جی کہ چیف جسٹس کو پیغام ہے کہ ملک میں قانون کی حکمرانی قائم کریں۔ تو ایک طرف تو جناب وہ جوڈیشری پہ الزام لگا رہے ہیں، دوسری طرف اسی جوڈیشری کے حوالے سے یہ کہہ رہے ہیں کہ وہ قانون کی حکمرانی قائم کریں، اور یہاں پہ بڑے صاحب کا لفظ انہوں نے لیا ہے۔ یہاں پہ ایک مرتبہ پھر عمران خان جو ہے وہ ہمیں تھوڑی سی ان کے سٹیٹمنٹ میں بدلاؤ نظر آ رہا ہے، کسی کا نام نہیں لیا گیا۔ تو بہرحال یہ وہی عمران خان ہیں جنہوں نے یہ کہا تھا جی کہ پنجاب اور خیبر پختونخوا کی اسمبلیاں جو ہیں وہ توڑنے کا یا اسمبلیاں تحلیل کرنے کا مشورہ مجھے جنرل باجوہ نے دیا تھا۔ یہ انٹرویوز میں عمران خان اس بات کو مان چکے ہیں، اور لگتا یہی ہے کہ وہی پالیسی ہے پاکستان تحریک انصاف کی اب بھی، کہ جوڈیشری کے اوپر جو ہے وہ دباؤ ڈالا جائے، اور دباؤ ڈال کر جو ہے وہ دباؤ ڈالنے کے لیے اس طرح کے اسٹیٹمنٹس جو ہیں وہ دیے جا رہے ہیں۔ تو یہ دو مختصر سے خبریں تھیں جس سے ہم نے آپ کو آگاہ کیا۔ بہت شکریہ۔